नमस्कार दोस्त लोग, कैसन बाड़ा लोग। आशा बा कि आप लोग बहुत बढ़िया हो खब। रुआ सभे के कृपा से हम हूँ बहुत बढ़िया बानी। रुआ सभे के तहे दिल से स्वागत करत बानी टारगेट प्लस पॉइंट चैनल पर। आज हम बात करब कक्षा 12वां के भोजपुरी किताब दुभिधान भाग 2 अध्याय 4 धरणीदास के पद के बारे में। धरणीदास के रचना के भोजपुरी साहित्य में महत्वपूर्ण स्थान बा। उहाँ के कविता में अध्यात्म के गहिराह भाव बा। लिखल पद में उहाँ के आध्यात्मिक प्रेम, भक्ति गुरु आ शिष्य के संबंध के बारे में बहुत गहिराह विचार देखेवले बानी। इहाँ के पद भोजपुरी भाषा के एगो महत्वपूर्ण हिस्सा हुए। अब एकरा के बढ़िया से समझल जाए ता चली जा अब पहिला पद के देखी जा। ई रहल पहिला पद। बहुत दिनन पिया बसल विदेशा, आज सुनल निज अवन संदेशा। चित चित सरिया में लिहलो लिखाई, हृदय कमल धैलो दियन लिसाई। प्रेम पलंगता है धैलो बिछाई, नख सिख सहज सिंगार बनाई। मन हित अगो मन दिहल चलाई, नायन धैल दो दुअर बसाई। धरनी धनी पल पल अकुलाई, बिनु पिया जीवन अकारथ जाई। चली जा अब एकर अर्थ समझल जाओ। बहुत दिनन पिया बसला विदेसा, आजू सुनला निज अवना संदेसा। कवि कह रहल बाड़न की उनकर भगवान बहुत समय से विदेश मतलब कि भगवान अपना जगह बसल बाड़े। जहाँ तक हमारा लागता धरणीदास से भगवान के दूर रहला के धरणीदास परदेश चाहे विदेश कहत बाड़े। अब कवनो खबर मिलल बा कि उनकर प्रिय यानी कि भगवान घरे आवत बाड़न, माने कि भगवान से सत्य से उनका मिलन होके जा रहल बा। तोहरा ता पते होई कवनो संत खातिर भगवान ओकर सबसे प्रिय होखेलन। ओकरा बाद बा कि चित चित सरिया में लिहलों लिखाई, हृदय कमल धिलों दियना लेसाई। यहाँ कवि कह रहल बाड़े कि उनकर मन में प्रिय के छवि अंकित हो गइल बा, माने लिखा गोइल बा। हृदय के कमल पर प्रेम के दीप जलावल गइल बा। ई आत्मिक जागृति के प्रतीक है, जब साधक के मन में प्रेम भक्ति के प्रकाश हो जाला। अब आगे बा प्रेम पलंग तह धैलों बिछाई, नख सिख सहज सिंगार बनाई। कवि प्रेम के पलंग बिछावत बाड़न, जवन भगवान से मिलन के तैयारी बा। ऊ पूरा तन मन से सिर से पांव तक सहज रूप से सिंगार यानी कि तैयारी करत बाड़न। इहाँ वा भक्ति के गहिराई के भाव बा, जवन सिंगार के रूप में बतावल गोइल बा। फिर आगे के पद कुछ एह प्रकार बा। मन हित अगुमन दिहल चलाई, नयन धैल दो दुअरा बैसाई। कवि अपने मन के भगवान के प्रेम खातिर पूरा तरह तैयार कैले बाड़े। ऊ मन से भगवान के आवे के राह देखत बाड़े, आंख के द्वारा पे बिछावत बाड़े, मतलब कि उनकर इंतजार करत बाड़े। यहाँ ई देखावल जा रहल बा कि एगो भक्त अपना प्रभु से मिले खातिर केतना बेताब बाड़े। एकरा बाद के लाइन बाकी धरणी धनी पल पल अकुलाई, बिनु पिया जीवन अकारठन जाई। कवि धरणीदास पल पल मतलब हर समय अकुलात बाड़न, भगवान के इंतजार में तड़पत बाड़न। पिया यानी कि भगवान के बिना उनका आपन जिंदगी बेकार लागत बा। इहावा उनकर कहनाम बा कि जीवन के सार्थकता भगवान से मिलन में ही बा। अब देखल जाव कि धरणीदास जी पहिला पद में का कहे के चाहत बानी। धरणीदास जी पहिला पद में गहरा संदेश दे रहल बाड़े कि जीवन के असली लक्ष्य प्रेम, आत्मा ईश्वर के मिलन में बा। जब केहू के ईश्वर से मिलन के आभास होला, तब मन आत्मा उनका स्वागत खातिर तैयार हो जाला। सत्य से माने कि प्रभु से मिलन खातिर मन व्याकुल हो जाला। कवि बतावत बाड़े कि बिना ईश्वर के जीवन अधूरा होला, मतलब कि अकारत हो जाला। धरणीदास हमनी के ई समझावत बाड़े कि असली सुख संसारिक चीजन में नहीं खे, असली सुख आत्मा के ईश्वर से मिलन में बा। इंसान के सांसारिक सुख दुख में ना फंस के ओकरा आत्मा के शुद्धि भगवान से प्रेम रखे के चाही। काहे के सच्चा शांति तभी मिलेला जब आत्मा परमात्मा से जुड़ जाला। हमनी के पहिला पद के पूरा अर्थ इहे बा। अब आगे देखल जाव। आगे हमनी के दूसरा पद कुछ एह प्रकार बाटे।
जहिया भइल गुरु उपदेश अंग अंग के मिटल कलेस सुनत सजग भयो जीव जनु अग्नि परे घीव उर उपजल प्रभु प्रेम छुट गे तब व्रत नेम जब घर भइल अंजोर तब मन मानल मोर देखे से कहल न जाए कहली ना जगपति आए धरनी धन तिन भाग जेहि उपजल अनुराग। अब एकर अर्थ समझल जाओ। पहिला लाइन ऐसे बा कि जहिया भइल गुरु उपदेश अंग अंग के मिटल कालेस। एकर मतलब ई बा कि जब गुरु के उपदेश मिलल तब शरीर आ आत्मा से हर दुख मिट गईल। इहावा गुरु के ज्ञान आ शिक्षा के महत्व बतावल गईल बा जवन दुख आ मोह के खत्म कर देला इहे आत्मा के शांति देला। ओकरा बाद बा कि सुनत सजग भयो जीव जनु अग्नि परे घीव। गुरु के उपदेश सुन के आत्मा सजग हो जाला जैसे घीऊ के आगी में डल्ला से तेज होके धाधाए लगेला। वैसे ही आत्मा जाग जाला तब मन दुनिया से सजग हो जाला। मतलब कि अचानक एहसास हो जाला कि हम मोह माया के शिकार बानी। अब पता चल जाला कि जीवन काहे खातिर बा। फिर आगे के पद कुछ एह प्रकार बा उर उपजल प्रभु प्रेम छुट्टी गे तब व्रत नेम। मतलब कि जब हृदय में भगवान खातिर प्रेम जन्म लेबेला तब हर नियम कायदा से छुटकारा मिल जाला। ई लाइन ई बतावत बाकी सच्चा प्रभु प्रेम आ भक्ति के आगे नियम आ विधि विधान सब नीच हो जाला। व्रत आ नेम के मतलब धार्मिक नियम आ उपासना होखेला जैसे बरत भूखल आ पूजन खईल। ऐसन नियम जवना के कवनो खास महत्व नइखे जैसे बलि देवे के प्रथा जात पात के भेदभाव कठोर उपवास जेवना में बहुत दिन तक भूखल रहे के पड़त रहे। और भी बा भूत प्रेत बुरी आत्मा से बचे खातिर कई तरह के अंधविश्वास। कुछ धर्म में मेहरानून के अधिकार आ आज़ादी पर रोक। इस सब के कवनो जरूरत नइखे लेकिन फिर भी हर धर्म में कुछ न कुछ खराबी आज भी बा। एही जा धरणीदास जी इहे सब के बात कइले बाड़े। मतलब साफ बा कि कवि कहल चाहत बाणी कि भगवान के पूरा मन से भक्ति करे के चाही। फिर लिखल बा कि जब घर भइल अंजोर तब मन मानल मोर। माने कि जब आत्मा के घर में ज्ञान आ प्रेम के प्रकाश फैल जाला तब मन भी संतुष्ट हो जाला। एहिजा जीवन के ओरिजिनल शांति के अनुभव के बाद कईल गोइल बा। अंजोर होखे के मतलब इहावा आत्मज्ञान बा। फेरू लिखल बा कि देखे से कहल न जाए कहले न जगपति आए। एहिजा लेखक के भक्ति के गहराई के भाव के समझल जा सकेला। जे भगवान के यानी सत्य के पाले बेला ऊ व्यक्ति एह अनुभव के शब्दन में न बता सकेला। जब ऊ बतावेला त दुनिया ओकरा बात के पतियाला ना यानी कि लोग आसानी से विश्वास ना करेला। अब आगे लिखल बा कि धरणी धन तिन भाग जेहि उपजल अनुराग। धरणीदास जी कहत बाड़े कि ओ लोग के जीवन धन्य बा जिनकर हृदय में प्रेम उमड़ जाला जेकरा मन में भगवान खातिर अनुराग माने प्यार उपज जाला ऊ बहुते भाग्यशाली बा। यहाँ एगो भक्त के गहरा प्रेम के देखावल गोइल बा आ प्रेम के महत्व बतावल गइल बा जे आत्मा के भगवान से जोड़ेला। अब देखल जाव कि धरणीदास जी दूसरा का पद में का कहे के चाहत बाणी। धरणीदास जी के दूसरा पद गुरु के महिमा आ भगवान के सच्चा प्रेम पर आधारित बा। कवि बतावत बाढ़े कि जब गुरु के उपदेश मिलेला तब मनुष्य के सब दुख दूर हो जाला आ आत्मा जाग जाले। गुरु के ज्ञान से मन में भगवान खातिर प्रेम पैदा होला तब बाहरी कर्मकांड आ नियम धर्म से छुटकारा मिल जाला। जब मन में आत्मज्ञान के अंजोर हो जाला तब मन शांत हो जाला आ हर प्रकार के भरम मिट जाला। कवि कहत बाड़े कि ई अनुभव ऐसन बा जे के शब्दन में बयान कईल मुश्किल बा। ई चीज के ऊ लोग ही समझ सकेला जेकरा के सच्चा प्रभु प्रेम मिलेला। धरणीदास ई सिखावत बाड़े कि गुरु के उपदेश के बिना भगवान के खातिर यानी कि सत्य से प्रेम आ आत्मिक शांति मिलल मुश्किल बा। अकेले ही भगवान से सच्चा प्रेम भइल आसान ना रहेला। एही से हर व्यक्ति के जीवन में एगो गुरु होखे के चाही जेवना से जिंदगी सफल हो सकेला। तई रहे ऊ दूनों पद जवन हमनी के किताब में रहे जवन धरणीदास जी द्वारा लिखल रहे। अब आप सब लोग कुछ सवाल के जवाब कमेंट बॉक्स में दी ही
ताकि पता चल सके कि रुआ ई वीडियो केतना ध्यान से देख ले बाणी। पहला प्रश्न बा कि गुरु के उपदेश से कवन चीज दूर हो जाला। ऑप्शन ए धन, ऑप्शन बी दुख, ऑप्शन सी सम्मान, अवरी ऑप्शन डी बा परिवार। दूसरा प्रश्न ई बा कि उपदेश सुन के आत्मा कैसे बदल जाला। ऑप्शन में बा ऑप्शन ए जागृत होके, ऑप्शन बी थकावट महसूस करके, ऑप्शन सी उलझन में पड़ के, अवरी ऑप्शन डी बा एह में से कवनो ना। अवरी हमनी के लास्ट क्वेश्चन ई बा कि धरणीदास के जीवन पिया बिना कैसन बा। ऑप्शन में बा ऑप्शन ए जीवन सुखमय बा, ऑप्शन बी जीवन अकारठ बा, ऑप्शन सी जीवन प्रेरणादायक बा, अवरी ऑप्शन डी बा जीवन आनंदमय बा। दोस्त लोग, अगर ई सवालन के सही जवाब देले होखब त समझी कि रुआ वीडियो ध्यान से देख ले बानी। अगर आपके कवनो सवाल होखे तो कमेंट करी। आशा बा कि ई वीडियो पसंद आयल होई। अगला वीडियो में फिर मिलब। धन्यवाद।